संगवारी मन ला जय सेवा जोहार हे संगवारी हो। संगवारी हो, आज मैं आप मन ला वीडियो के माध्यम से एक अइसे स्थान ला दिखाए बर जात हों, जेन ला छत्तीसगढ़ के कैलाश के नाम से भी जाने जाथे संगवारी हो। अउ ये स्थान ह धार्मिक स्थान हरे संगवारी हो, अउ छत्तीसगढ़ के कैलाश के नाम से जाने जाथे, वो स्थान के नाम हरे संगवारी हो भोला पठार। अउ संगवारी हो, भोला पठार ला ना छत्तीसगढ़ के कैलाश के नाम से जाने जाथे। अउ ये ह बालोद जिला के ग्राम पर्रेगुड़ा में हावे संगवारी हो। हमन ह संझा के बेरा में जात रहेन संगवारी हो, ओकरे सेती ये दे सब गरुवा मन ह ओइलत हे अउ ओइल के अपन अपन घर जावत हे। संगवारी हो, भोला पठार ह ना सियादेही माता के मंदिर हे ना, वहाँ से कम से कम 9-10 के किलोमीटर में हावे संगवारी हो। त जब आप मन सियादेही माता के मंदिर आहू ना, तब आप मन साथ ही साथ भोला पठार घलो आ जाहू संगवारी हो। त चला संगवारी हो, हमन आगे हन भोला पठार। भोला पठार के प्रवेश द्वार हरे संगवारी हो। वीडियो ला पूरा आखिरी तक देखू संगवारी हो। मैं हा स्थान ला देखात देखात आप मन ला भोला पठार स्थान के नाम कइसे होइसे, तेला एक कथा ला मैं आप मन ला बताहूँ संगवारी हो। अरे संगवारी हो, एकर हमन गाड़ी रखबो अउ एकदम सुन्ना सुन्ना लागत रही संगवारी हो, काबर कि स्थान के बारे में बहुत कम लोगन मन ला जानकारी हावे ना, तो कम लोगन मन ला जानकारी हावे, तिहाँ कम लोगन मन घलोक आथे। ते एदे संगवारी हो, ए ढान खेत हावे, एदे आप मन देख सकत हो, ए ढान खेत हावे। अब एक ठन आप मन देखहू संगवारी हो, त एदे जंगल हावे। अउ भोला पठार ह संगवारी हो, पहाड़ के ऊपर में हावे भोला पठार ह। त चला संगवारी हो, आगे आप मन ला अउ काय काय हे तेला मैं देखात रहूँ, भोला पठार कइसे हावे तहू ल घलोक आप मन ला देखाहूँ। त वो भोला पठार तक जाए बर संगवारी हो, भोला पठार के मंदिर तक जाए बर एदे पहाड़ ऊपर चढ़बो ना, त हमन सीढ़िया के माध्यम से चढ़बो संगवारी हो। अउ सीढ़ी ह कम से कम 100 से 80-90 हावे संगवारी हो। एदे संगवारी हो, एकर नल लगे हावे। अउ एहा पानी के पाइपलाइन हरे संगवारी हो, जेन ह भोला पठार मंदिर ऊपर में गे संगवारी, अउ ए हरे मोटर पंप हावे संगवारी हो। वीडियो ला आखिरी तक देखत रहू संगवारी हो, मैं आप मन ला बताहूँ कि स्थान के नाम भोला पठार कइसे होइसे, एकर कथा के बारे में आप मन ला बताहूँ। एदे संगवारी हो, हमन पहुँच गे हावन भोला पठार मंदिर में के ऊपर में पहुँच गे हावन, पहाड़ के ऊपर में पहुँच गे हावन। अउ एदे अगल बगल में शेर के मूर्ति विराजमान हावे। अउ एदे संगवारी हो, एकर हनुमान भगवान जी हे, एकर हनुमान भगवान के मंदिर हे संगवारी हो। त चला संगवारी हो, आप मन ला मेहा ना स्थान ला देखा देखात एकर कथा के बारे में घलोक बतात हों। भोला पठार नाम कइसे होइसे स्थान के बारे में, तेन ला मेहा आप मन ला स्थान ला देखात देखात बतात हों संगवारी हो। ए बात हरे संगवारी हो, त्रेता युग के बात हरे। ओ समय संत कुंभज जी महाराज रहत रहिस हे, त उकर इहाँ सत्संग होत रहिस संगवारी हो। त सत्संग में ना कुंभज जी महाराज ह भगवान शंकर जी ला आमंत्रित करिस हे। तेन ओकर बाद शंकर जी ह कैलाश पर्वत से माता सती के साथ में सत्संग में शामिल होए बर आइस हे संगवारी हो। तेन ओकर बाद कुछ दिन बाद सत्संग होए के बाद ना, जब शंकर भगवान ह, जब भोले बाबा ह कैलाश वापिस लौटत रहिस ना, उही समय भोले बाबा ला यह जानकारी होइस हे कि श्री राम जी ह घलोक वन में आए हवे अइसे कहिके। उही समय श्री राम जी ला 14 वर्ष के वनवास होए रहिस हे, अउ उही 14 वर्ष के वनवास में ना माता सीता के हरण हो गे रहिस संगवारी हो। तो माता सीता ला खोजत खोजत श्री राम जी ह जंगल में घूमत रहिस हे। जब शंकर जी ला, जब भोले बाबा ला पता चलिस हे कि राम जी ह घलोक आए हवे अइसे कहिके, तब भोले बाबा के मन में जिज्ञासा होइस हे कि मैं ह राम जी के, मोर प्रभु आराध्य श्री राम जी के मैं दर्शन कर लेतेंव अइसे कहिके। तब ओकर बाद ना कुछ देर बाद में जब भोले बाबा के मन में जिज्ञासा होइस नी कि मैं ह श्री राम जी के दर्शन कर लेतेंव अइसे कहिके, ओकर बाद कुछ समय बाद सही में श्री राम जी के दर्शन भोले बाबा ला हो जाथे संगवारी हो। जब भोले बाबा ह श्री राम जी ला देख के प्रणाम करथे, त उही तीर में रथे, संग में रथे सती माता ह। त सती माता ह ओकर बाद देखथे कि प्रभु शिव जी ह एक साधारण व्यक्ति, एक राजा ला, एक साधारण राजा ला कइसे प्रणाम करत हे, अइसे कहिके। तब ओकर बाद ना भोले बाबा ह कथे कि सती, देवी सती, जेन ला आप साधारण व्यक्ति समझत हो ना, वो साधारण व्यक्ति नो हरे, वो साक्षात प्रकृति हरे, साक्षात प्रकृति की शक्ति हरे, अउ साक्षात भगवान ह हरे, जेन ह धरती में मनुष्य रूप में अवतार ले हे, अइसे कहिके। तहन ओकर बाद ना सती माता ल विश्वास नहीं होय, तहन सती माता ना श्री राम जी के परीक्षा लेथे, परीक्षा ले बर सोचथे। ओकर बाद ना कुछ दूर तक आगे बढ़थे। ओकर बाद ना जब परीक्षा लेत रथे ना, तब उही समय भोले बाबा ह बरगद के नीचे में, बरगद पेड़ के नीचे में ध्यान मग्न होके सब्बो लीला ल देखत रथे। ओकर बाद कुछ समय बाद ना, कुछ समय बाद जब सती माता परीक्षा लेके वापिस लौटथे ना संगवारी हो, तब भोले बाबा पूछथे कि ते परीक्षा ले तेकर परिणाम का होइस, अइसे कहिके। तहन ओकर बाद ना सती माता द्वारा उचित उत्तर नहीं मिल पाय संगवारी हो, तहन उमन ह, मतलब भोले बाबा ह अउ सती माता ह दुनों जना कैलाश वापिस लौट जाथे संगवारी हो। ओकर बाद ना कलयुग के समय आइस संगवारी हो। कलयुग के समय में ना स्थान के नाम ला, स्थान के बारे में एक झन भगत रहिस हे, ओकर माध्यम से जाने गिस हे। अउ भगत के नाम हरे भोजा भगत हरे संगवारी हो। उही भगत के माध्यम से स्थान के नाम ला जाने गिस संगवारी हो। अउ ओकर बाद ना ओ भगत के समय से ही इहाँ मेला आयोजित होथे, जेला कहे जाथे भोला दशहरा मेला कहे जाथे संगवारी हो। अउ उही समय आदिवासी भाई मन रथे ना, वह नवा खाई के परब मनाथे। अउ नवा खाई के परब ह पितृ मोक्ष के बाद में जब पहलैया इतवार रथे ना, उही समय परब ला मनाए जाथे संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कइसे लागिस हे तेन ला बताहू संगवारी हो। आप मन ला ये कथा कइसे लागिस तेन ला आप मन ह बताहू। अउ ये कथा ला ना मंदिर के बोर्ड में लिखाए रहिस ना संगवारी हो, मेहा उही करे माध्यम से बताए हवों। मोला वो अधिक जानकारी तो नहीं है, काबर कि उहाँ कोई बतैया घलोक नहीं रहिस हे। मंदिर के बोर्ड में लिखाए रहिस ना, ओकरे माध्यम से मैं आप मन ला बताए हूँ। तो मोला विदा दो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बूढ़ा देव।